प्रणाम भाई साहेब। प्रणाम प्रणाम। किधर से उगला? अरे का करबह, हमहू व्यवस्थे में लगल हलिए भाई साहब। हम तो इंसलासा तोड़ दिलिए कि शादी सन होबे न करते, इतना लेट कैला। गाड़ी घोड़ा डीजे बाजा उजा मिलते घड़ी संधि साहब। अरे सब मिलते भाई साहब, पैसा के सिंगार है सब जगह। अच्छा वो सब तो ठीक हो ही जीते, बाकी थोड़ा दौड़े पड़ते हो। अच्छा ठीक है, तब पंडित जी के जरा बोलता है दिन उन बैठा ला। आई बाप का बोला, फिर से बोला तो। अरे कहे थी पंडित जी को बुला के दिन उन बैठाई बा। हमार गच्छा लो से पूरा करा, पंडित जी का विदेश में बसाल है, 52 बच्चर पर वो कर ला, दिन में गाड़ी बैठा दिए कर। महाराज खाली पैसा पैसा करते ला, पैसा गिना खाली बिन पैसा का आए थे का। ओहो बहुत जल्दी गुस्सा जा संधि साहब, जरा लेट होई थी ने से इस कही थी। ई का ऐसा पैसा हम ना देखा लिया, you रखा चुपचाप। अरे भाई रखा ना चुपचाप, अभी सारा विधि व्यवहार बाकी है, कटोरा है, तिलक चढ़ते, समझी मिलावन, समझे था बात के। इसे हम लान फान देवा न सिखावा, हमार चुपचाप दा पैसा। तू समझ में न खाली अपन मनवा के जिद्दी करा है। अगर कल हम तिलक चढ़ावे अबे हित परिवार धीव दमाद सब अता थी, और गांव घर के टोला पड़ोस आय माई सब का देखता थी, एक चौका बर्तन खरीद दो जा। अब बैंक आर्तन बर्तन कर रहा है, हमारे आर्तन बर्तन ना है तोरे से लेके खा रहा लिए। अरे ये सब तो होते जाता है, पहले अपना जवान पर लगाम दीजिए समझे साहब, बकर बकर बोलते हैं। चुप रहे महाराज, तेने हमरा सिखाते, हम डबल एम करके बैठल हैं। बहन जो यहाँ तो गया जिला का भाषा है जी। का करो भाई साहब, बेटी की इज्जत रखा, कम से कम हमरो इज्जत समझा। महाराज तेने 1 लाख दे रहे हैं, 1 लाख के पूरी दमा हो जाएगा। अब बूंदीवा खातिर का खेत बेचू। हाँ लीजिए महाराज, तेने पैसा पैसा करते हैं, पैसे एगो इज्जत है जी, पैसा तो हाथ के मैल है। सही बोले था समझी साहेब, तमने शरीर में पूरा मैल हो। चुप रहिए महाराज, तेने शरीरवा के तो कीमत है ना जी, अभी झाड़ देंगे तो करोड़ रुपया निकलेगा। चुपचाप पंडित बुलाइए, हमारा दिन बैठाइए, निकलेंगे। लगा बहन पंडित वो मर गए बहन, ऐसे दौड़ल चलल करल करे। आगलू जी लगा बचे तो। हेलो हम बोले थे बाबा झझरी महतो जल्दी आवा ने, कुटुमा बैठल थी। कहां जाई था जी, खाना नहीं जी? दूर बहन रख नो ने खाना उना भी एगो जजमान का फोन करके त खाना खाए बन। हां हां आगल बाबा आवा, बैठा बैठा। बोला जजमान का करल हो से फटाक से बोला तो हमरा टाइम ना हो जार को। एगो दिन बैठा वाले बाबा, देखा ने शादी के मुहूर्त बढ़िया कहना है। दिन तो ना हो जजमान, रात हो बैठा दियो। हाँ ठीक है, दिनवा में अब कौन शादी करे है, रातिये में हो जीते ठीक। मुड़ना के भी बड़ी बढ़िया दिन बैठे थो, बैठा दियो। दूर तेरा बही जे करे न से करे न मुड़ना तुड़ना। ला लगन पत्री लिखा गलो। अभी कहाँ हुआ बाबा, आओ लिखिए। और कुछ लिखे बाप, जो लिखना था से लिखे दिए। इसमें ये लिखिए, समधी मिलावन के समय लिफाफा में पैसा नहीं देना है, देना है तो ऐसी देना है। एगो हमरो लिखिए पंडित जी, समधी मिलावन के समय पटका पटकी नहीं करना है, काहे कि हम कमजोर आदमी हैं भाई। लिख रहे हैं तो लिखिए पंडित जी। बोला तो हनी नया नियम निकलते हैं। लड़का के दरवाजा पर दूध पिलाए वाला गिलास होता है ना, जो हमको होगा, कोई लेके भागेगा नहीं। सुनिए पंडित जी, एक और लिखिए, इम्पोर्टेंट चीज है, जयमाला पर अगर लोफड़ लेकर चढ़ेगा तो गाड़ में बांस कर देंगे। एगो हमको लिखिए, जो मेहरारू लोग माइक में गाड़ी देता है ने, चोंगा के मुंह में जलमासा देने नहीं होना चाहिए। तो गलत बोल रहे हैं आप, तो सुनेगा कौन? बहन कौन सुन तो समझाने के लिए ठीक ले लिया, गाँव वाला के सुनाओ। ला डराई था ला, एक चोट ले थू ला, समझी नहीं लग रंगे न हल, खाली पानी डाला थे। समधिया के बहनी छिनारे गे माई से ओकरो में बड़काई नारे गे माई। अरे बाप, अब निकला ही हाँ, हमरा से बर्दाश्त ना होते। समधिया बड़ुआ भागल जाय और घर में लड़ुआ लटकल जाय, गोरसा के लइकन दौड़ल जाय। दूर गे भाई मारियो, तोर कोई काम ना हो।